नहीं जानता। ए, एक सरपंच चुप करबो, आ जाओ। दोनों भाई सुरत मत भांचा, बिल्कुल सुरत मत। हाँ, अउ सकेल के रखबे। या, पाँव परत हँव काकी, मिलत ना हाथ वो। पाँव परत हँव। कका नइ हे का? आहे? ओती बर फंदा के हे। ओ टूरा ललचाहा हे, कका पाछू छोड़ा नहीं, मैं बता दे। हाँ। या। तोर बड़े मामा देखे भांची? हाँ, पाँव परत हँव। तोर दाई मन के सियाना नहीं, बेईमान। तोर भांची के नहीं सुने, ओकर पाँव घलो नहीं परे कहीं। तो दादा सारा भांचा हमार दरबार हे, हाँ, हमार भाई टूरा ला देखे हा? हमर भाई टूरा ला देखे का कोनो? देखे हा? कति? एती? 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 अरे? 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 अरे, बीरू? कैसे हालत हस रे? तब कोन हालत हे? आय? कोन हालत हे? ये भाई हालत हे। और लोग तुम लोग क्या? ते काका संग गे रहे रे? हैं? हम बहुत अच्छा जगह गए हैं। अच्छा जगह गए हैं? कहाँ गए हैं? मैं बुद्धि विकास केंद्र। बुद्धि विकास केंद्र? हाँ। सहायता केंद्र सुने रहे, कृषि केंद्र सुने रहे। काय बुद्धि विकास केंद्र हे? देसी दारू दुकान। हाँ, ये बुद्धि विकास केंद्र हे? हाँ। ओह, सही कहा के। पता नहीं जानता। आज हमर सुंदर जोरातराई गांव में जुर मिल के सब सकला हे। माता रानी के आरती चंद्रघंटा माता आज एक दिन आइस रे। अब ते ठीक हो ते ना, तो पूरा गांव भर में ते मोला ना। काबर ऐसे करथस रे बीरू? पिए से काय मिलथे तोला रे? बहुत कुछ मिलथे। काय मिलथे? बहुत अच्छा लगथे। कैसे लगथे? नशा, नशा। अच्छा। ये तो बने लगथे। हाँ। अच्छा। देखो। हाँ, हाँ। माता रानी आरती कर लो। हाँ, करे भाई, गाँव भर में कोई गुरु ना करे। हाँ, प्रसाद खा ले। प्रसाद खाए ना भांची। खाए भाई, गाँव भर में के खाए। खाए ना। हाँ, हाँ। मैं हाँ अमृत पानी पिए गए हूँ। पंचामृत। पंचामृत तो एती देती रहते, ओती कहाँ जाने रहे रे? हाँ, हाँ। अगर ते मोर संग पीबे ना, हाँ। त तोला ज्ञान मिली। दारू पीने से ज्ञान मिली? हाँ। और कूद गया ना यार। कोई भी तो दारू पीने में तो ज्ञान मिलता है। मोर संग पीबे त कैसे? ज्ञान मिली। कैसे मिली? अउ कोनो के हाँ भीम शंकर संग पिए ना। अच्छा। त तो बाजार भर मार मिली। ये तो छोड़ दो, तोरे संग पीबे। मोर संग पीबे ना। हाँ, हाँ। त ज्ञान मिली। कैसे मिली? एक भाई। हाँ, हाँ। दारू तीन पेक होथे। दारू के घलो पेक होथे? तीन पेक। तीन पेक होथे? हाँ। कैसे? पहला पेक चढ़थे ना। अच्छा। गुड़। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। वो जोरातराई भट्टी नहीं मिले। हाँ। डबल जोर धोखा मिल गया। अरे दादा रे! अरे राकेश भाई, मैं इतना बेस्ट आदमी हूँ ना, मैं जतका दिन में तो देखे, मोर दिल खुश, फेफड़ा उदास हो गया। हाँ, कसम, हमारे साथ प्रोग्राम में ते कभी आ, दोनों भाई कस के पीटो, 110 धर के आ गए हैं। ये पहली पेक? पहला पेक। अच्छा, पेक में? बोल। अच्छा, और दूसरा पेक में? हाँ, दूसरा पेक चढ़थे ना। हाँ, हाँ। आदमी ऊपर आ जाथे पगवा। कैसे रे? गली खोर में नहीं चले, तान घर के बाई मन अघवा। हाँ। कैसे? दूसरा पेक चढ़े। नहीं हुए। है कोई मेरे पड़ा? नहा के बताओ। हाँ, हाँ, हम किसी से कम नहीं, हम किसी से कम नहीं। अरे हाड़ा गोड़ा म दम नहीं। इतना पावर रखे ना। हाँ, पानी कुकुर नहीं कर रहा है, लेकिन पावर भगवान। हमर करेजा छूटत रिहिस। हाँ। तीसरा पेट के, अउ तीसरा पेट के। जहाँ पेट करथे तीसरा, हाँ? नहीं बाचे काकरो टूरा, हाँ। ओकर ऊपर झपा देथे सूरा। तीसरा पेट के कहानी। ए वो, मैं क्या हूँ? ए मिनिमा यहाँ। नहर पार के तीर में देख ले। अच्छा, अच्छा। नाली के बाजू में देख ले, तरिया खाल्हे में देख ले। कतको झन ल हमर कुकुर भाई साहब प्यार से पप्पी लेथे। मच्छर मन गाना गाथे के प्यार दिए, प्यार दिए, प्यार दिए। अउ माछी मन में एकदम तीर में जा खाई ले। ये होथे बेटा, दादी। ऐसे ही? हाँ। एकरे सेती कथा में, अगर जिंदगी में ज्यादा है जीना, समाज और परिवार को खुश रखना, तो आज के बाद में बीड़ी दारू सिगरेट पीना। कभी नहीं पीना। अरे, देखा तो नहीं, हाल बेहाल हो गए। हाल बेहाल है। सोचवाए आदमी हाल बेहाल कहा। अरे? मैं ये बताए बर नहीं सकत रे। ऐसे? ये कहाँ पीथों मैं? मत पिए करे भाई। अरे वो धोखा हो गए रे, का जरूरत अभी प्रोग्राम में जी के तावड़े भैया फोन कर रहे थे। हाँ। अउ तीजू गुरु जी की जल्दी जल्दी आ रहे, बिल्कुल प्रोग्राम करना है कितने। हाँ। उतना दूर रहे रे। हाँ। जैसे जरूरत करे, पार करे वहाँ। अच्छा। नहर पार में रे। हाँ, हाँ। बैठे रहे। हाँ। देखो तू ठन ठाढ़े मार रहा। बबुआ। हाँ, हाँ। मैं कहूँ, कौन परलोखिया रे? अच्छा। नहर पार में मड़ा दे, कांटा खूंटी कर दे। हाँ, हाँ। ऐसा उठा के फेंके रे। हाँ। साले ढकना नाक में पड़ गए रे। अच्छा। अरे, में छड़ी दर्दी हो गए रे। तभे तो। अरे, ढकना में छड़ी दर्दी हो गए ना। ये मन पूरा ढकना कैसे लीला छोड़ दादा। एकरे सेती रे। एकरे सेती का है? मैं कहा तो ये दारू पिए खाए कोई ये नहीं है। हैं? सर्वस्व भुला जाथे। हैं? वो कुकुर भाई तोला चुन दे किसने? तोला? तोला? हैं? अच्छा, छोड़ यार, वो हटा। व्यक्ति में सीधा। अब ये बता, का काम धाम चलत हे? मोर का काम बताओ रे भाई। मैं तोला खोजे जा रहे हूँ, काम खोजे हो गए। यही काम नहीं कर। कहीं काम नहीं कर। बारे में तरह बात नहीं करता। भाई बिल्लू, हाँ? काम छोटे मोटे देवा दे। देख भाई। अरे तोर तो बहुत पहचान है कि तूने चुरा करे भी। मारे खाली का है। काहे, काहे? वो का है ना, का है? छोटे मोटे काम मैं करूँ नहीं। अउ बड़े बड़े काम मोर से होवाय नहीं। मैं का थोड़ा VIP type का काम करता हूँ। खुद के बिजनेस। अच्छा, हाँ, इसलिए भारी पैसा, ऐसे आवत हे, आवत। जाए साधन नहीं। अच्छा। झोला, झोला, बोरा, बोरा, पैसा, पैसा। अरे, आज कल से, आजकल तो पैसा कमाए जरूरत नहीं है। अरे, बिकट पैसा, ऐसा? इतना पैसा। अरे, का काम है? झिल्ली बिनबो। यहाँ पैसा, वहाँ पैसा। साले, ये झिल्ली बनी, ये नहीं। ये झिल्ली में कितना फायदा है जी? अरे, हाँ, झिल्ली कतका फायदा हे? वाह, ओकर का बोला देख, 5 रुपया कुरकुरे ले। हाँ। लेथस नहीं भाजी। बता। 2 रुपया कुरकुरे, हाँ। 1 रुपया हवा, हाँ। 2 रुपया झिल्ली, 5 रुपया गोल। अरे, इतना फायदा झिल्ली में। नहीं, लेकिन झिल्ली भी नहीं मेरे को सारे। ओकर से अच्छा तो काम है। एकदम अच्छा है। का काम है? एकदम अच्छा। सुंदर है, गलत कुछ करना नहीं है तो। तो करना नहीं तो कैसे काम है? कुछ नहीं करना है। ऐसे का काम है? अरे कुछ नहीं करना है तो ना। हाँ। बस अपना है, एक छोटे से मंत्र बोलना है। अच्छा। एक तो पैसा। पंडित को नहीं लगा। पंडित को नहीं लगा। अरे तो कुछ नहीं करे लगा, ये तो छोटे से मंत्र। मंत्र बोल। एकदम। पंडित भी नहीं। अरे पंडित भी नहीं बनना, कुछ ऐसे? हाँ। का मंत्र है भाई? क्या छोटे से देखो। पहले बताना था। पैसा ते धरे नहीं सका। हाँ। तो बाप हम कम नहीं धरे में, कैसे पैसा नहीं? नहीं। सारे खीसा मन में भरे भरे। एक नंबर। का हे? हाँ। एक दिन जाबे ना। ये चौक पर ही। उतई वाले। उतई वाले। उतई चौक के एकदम बस स्टेशन में पूरा भीड़, भीड़। अच्छा, अच्छा, भीड़, भीड़। हाँ। करना कुछ नहीं है। हाँ। एक काम करबे। हाँ। ऐसे एक लोटा रख ले। घर पे। अपन ले। जी। ऐसे कुछ करना नहीं, छोटे से मतलब बोलना। जी। ये दे। अल्लाह के नाम पे दे दे। अबे, वही सोदनी का भीख मांगती था। अबे, चलो, तुम्हें छोटे से मतलब बोलना है। दुनिया भर में फेंक होती है। भारी जोरदार। और डायरेक्ट भर्ती। अच्छा। कहीं जरूरत नहीं। अच्छा। हाँ, राशन कार्ड लगे ना, आधार कार्ड लगे, कुछ नहीं, सीधा भर्ती। कहाँ रे? बिजली विभाग में। चल भाई, भाई, एकदम। पैसा वैसा? कुछ नहीं लगे। पैसा वैसा? 40,000 तनख्वाह। तो बाप को कमी देखो। ऊपर फंस का बार रे, मैं तो दे जहाँ देखे बार रे। 40,000 तनख्वाह भाई। हाँ। हाँ। कैसे? डायरेक्ट भर्ती। का काम करना लगी? अच्छा, पेड़ वेड़ कटथा। वाह, गुरु जी के डबल से घुमा दिया कर लिए। अबे कथा, तीजू गुरु झर के आमा फरे पहली कैसे चोरी हो जाता है? अरे, वो, ऐसे लोग कागज में डंडा पीसे आ गया नहीं? ऐसे खेला। हाँ, अच्छा, ठीक। हाँ, देख रहे हो। वो कई साल हो गए बे। अच्छा। पानी, बादर, घाम, प्यास, हवा, गरेर, तूफान, हाँ। 10 के 10 खड़े हैं। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। बिजली खंभा। हाँ। हाँ, वो चघना है। जब वो चघे तो कैसे बाजा? है ना? हाँ। अब वो तार में जंग लग गए भाई। अच्छा। और कच्चा कपड़ा पोंछना। ओ कच्चा फरे पोंछू, त मैं मरहूँ बाजू बाजा। साले वो दे जाए 40,000 फोकट के तनख्वाह पा लेबे। अरे, काट दी। अच्छा, कोई काम नहीं, कोई काम नहीं। ये साले तो चक्कर में भुला गए। साली डोकरी दाई 12 बजे रात के नाई तो बोलिस रे। सपना दे। सपना दिस रे, सपना। साले, डोकरी दाई बड़े परेशान हो गए। सपना दिस ना बे। ऐसा नहीं कहा। अब किस है बेटा? हाँ। अभी तीसरा दिन है। अच्छा। हाँ, तो सुंदर अकन ले पूजा उपास करना है। हाँ। मैं तो दुर्गा प्रांगण में लिखना है। अच्छा। ऐसे कि वो सपना दिस हे। ऐसे? तो बिहनिया कोठा जहाँ देखो बे, हाँ। तो बछरू अति से गोबर में आया। तनासी का बछरू खाते रहो कभी नहीं, भाई, तुम कितनी गंदी हो। मैं साले गोबर का पोतनी नहीं लोटे। अच्छा। बड़ा तो सुनता इसे। साले मैं गोबर तो, गोबर। अबे, तो सुनता ही ना। चलो, गोबर भी ले जाओ। ए, तबियत का खबर कैसे सुनता ही? कहीं खा पिए पर रही, तो तोरा तो समझा दे, गोबर भी मैं बस मोड़ दे। अबे, ये मोर अच्छा भाई है अपना। चल।